महान गायिका भारतरत्न लता मंगेशकर संवसाराक अंतरली। काल सांजे वेळा 6:30 वरांचेर जाले निमणे संस्कार। गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, महाराष्ट्राचे आदले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे हांणी आयतारा मुंबय वचून भारतरत्न गान सम्राज्ञी लता मंगेशकराचे घेतले निमणे दर्शन। काँग्रेसीच्या प्रचाराचो महत्वाचो पर्व सुरू। प्रियंका गांधी 4 मतदारसंघाची करतली भोंवडी। शिवोलेचो लोक मांद्रेकारा फाटल्यान मांद्रेचो भाजप उमेदवार उक्तायता आत्मविश्वास।